महांगाई जे हिसाब सां ऐं ज़माने सां फ़क़ीर थो ॻाल्हाए। फ़क़ीर चए थो त ऐं ज़माना सॻो भाव भाव खां वियो तो में परे थी, ही क़ौमियत जा झेड़ा पई उमत मरे थी, रुगो कारी वर्दी भी खीसा भरे थी, न कोरठ सगोरी का अदालत करे थी, अमन को न सुली न टिकरी ठरे थी, सॼी सिंध मुंहिंजी ॾिसां थो ॿरे थी, ही मिसकीन थियनि था ज़ुल्म जा निशाना, इन लाइ छा थो चवीं ए ज़माना। ज़माने जवाब ॾिनो त फ़क़ीर, ही सीनियर ऐं जूनियर करनि छा वीचारा, इन्हनि थे थी हावी सियासतदान सारा, जे था झलजन वॾे ॾोह वारा, टेलीफोननि जा टड़का पिया ईंदनि दुबारा, छॾे ॾो फिलाणो ऐं फिलाणे पारा, सस्पेंड बदिलीअ जा पिया ईंदनि इशारा, पोइ ज़रूरु ॾिनो पुटु छुटे जो सम्झ पाण माना, अञा थो पुछी छा थो चवीं ऐं ज़माना। वरी ज़माने खे चयोसि त ज़माना, जे इलेक्शन अचे थी सभु कुझु था ॼाणनि, अचूं था अव्हां वटि था नियापो उमाणनि, सॼी धूड़ दॻिजी असां वटि था छाणनि, चई ॾींदासूं नौकरियूं ऐं तालीम न्याणियुनि, वठी वंड पोइ नथा छो सुञाणनि, खटे चूंड मौजां ही मिंबर था माणनि, फुरे मुल्क कनि था छो ख़ाली खज़ाना, इन लाइ छा थो चवीं ए ज़माने चयो आहे त फ़क़ीर, जेके चवीं थो तूं मिसकीन हारी, उमिरि था गुज़ारनि ख़ुशामंद में सारी, ईंदनि दर ते डाक्सन या पुराणी का लारी, बुखे पेट पिया हणंदा नारा चौधारी, फिलाणो जीए पिया कंदा तरफ़दारी, वींदा कंहिं बि कम लाइ करे तुर्त तयारी, त नौकर ई चवंदनि न साहिब को जॻाना, अञा थो पुछी छा थो चवीं ए ज़माना। वरी चयोमांसि ऐं ज़माना, ॿुधो पियो आहे ॿेड़ो छो तालीम जो ई, इल्मु छोकरनि खे न अलिफ मीम जो ई, न मतिलब था ॼाणनि हे मीम जो ई, कसूर मां त कयो आहे हिन तनज़ीम जो ई, कापी कल्चर सॼे टीम जो ई, वरी चवनि था न पढ़ायो टीचर्स पिया बणाइनि बहाना, इन लाइ छा थो चवीं ए ज़माना। ज़मानो चवणु लॻो ऐं फ़क़ीर साईं, वञे कीअं कामयाबु तालीम तर में, हथनि में कलम थनि ऐं पिस्टोल वर में, मोबाइलूं अची वियूं आम जाम घर में, फिलाणो फिल्म कीअं चवनि पिया पंहिंजे पर में, कॉलेज ऐं स्कूल वञनि पिया त डर में, थे पूरो पीरियड हूंदनि दीद दर में, सदाई ज़ुबान ते इंडिया जा गाना, अञा थो पुछी त छा थो चवीं ए ज़माना। वरी चयोमांसि कढूं हल्को त जो सुधरूं असां जीअं, हिन अंग्रेज़ी फैशन मां निकिरूं असां जीअं, ॾेई प्यार हिक ॿिए खे पकिरूं असां जीअं, कंहिं कामयाबीअ किनारे निसरूं असां जीअं, असां वटि बि थियनि के ख़ुशियूं शादमाना, इन लाइ छा थो चवीं ए ज़माना। ज़मानो चवणु लॻो आहे त फ़क़ीर साईं, ही जेकी लिखियो थी इहो लिखणु आहे इबादत, चङो आहे चङाई चवणु आहे इबादत, ही जहादे कलम मां करणु आहे इबादत, ख़ुदा जी रसीअ खे मज़बूत वठणु आहे इबादत, मथां मौत बीठो आहे हर कंहिं ते आना हो जाना, वरी न पुछजांइ त छा थो चवीं ए ज़माना। महंगाई न है वेला 360 ते तेला।